बेटा आहे बाबा तीन तूफान तोर द्वार, अउ चाउर म नी लंव, लेथों ओनली दार। बेटा, बेटा, अरे घर म कोनो हावा गा? अरे कुछ दान दक्षिणा कर देवा गा। हे भगवान, ये का फांदा ए? जेकर घर जाथों सुन्ना सुन्ना दिखथे। अगर आज मोला कुछु नइ मिलिस, त का ले जाहां घर म? घर म का कहिहां मैं अपन घरवाली लोग लइका मन ला? समझ म नइ आथे। एक तो वइसने मोर घरवाली कहिथे, ये बाबा कंपनी म कुछ नइ रखे हे, मांगो जांचो, कोई मतलब के नइ हे। अरे कोनो दिस त दिस, नइ दिस त नइ दिस, अरे जोर जबरदस्ती वाला बाते नइ हे। मोरो घरवाली कहिथे, दार लेके आबे दार। अरे चाउर ह फोकट म मिल जाथे, दार के महंगाई ल तो महूं जानत हूं, का कहूं। अरे कोन गा रोना धोना करत हे गा बिहने बिहने ले रे भाई? अरे बाबा जी हो बेटा, घर म देखे कोनो नइ हे, त मन थोड़ा उदास हो गइस हे। अरे मांगे बर निकले हों गा। हाँ, बइठा न बाबा जी, बइठा न। अभी आप मन ला चाउर देथों। छोटे, ए छोटे, अरे चाउर लेके आबे रे एक गिलास रे। अरे बाबा जी आहे रे। अरे यार चंडोला के आत्मा, अरे तहूं ला के तो दे सकत हस यार, मोर सोक मंगात हस। अच्छा खासा टीवी देखत रहें यार, मस्त मैच चलत हवय। लइका हो, मैं ह चाउर नइ लंव बेटा, मोला दार चाहिए, दार, अहू म राहेर दार। राहेर दार? अरे चंडोला के आत्मा, ये कौन सा बाबा है यार? अरे चाउर मांगतिस त मांगतिस यार, ये तो दार मांगत हे रे भाई। अउ कौन सा दार? राहेर दार। हे भगवान। अरे बेटा, राहेर दार नइ हे त का होगे रे? अरे 25-50 दे देवा बेटा, मैं बिसा लहां रे एको पौवा रे। अरे यार, तैं कहाँ ओला 25-50 देहे जाथस का यार? अरे अच्छा मजाक हे बाबा जी, हमन ला माफ करबे बाबा जी, 25-50 हमन सोक रहितिस त घर म नइ रहितेन। अरे गर्मी के दिन हे, अरे आइसक्रीम साइसक्रीम खाए जातेन बाबा जी। गलती होगे बाबा जी हमन सोक, हमन ला क्षमा करिहा, हमन नइ दे सकन दादा। अरे चाउर ला दे सकत हन। अरे ये महंगाई के दार, ओहो। बेटा हो, कभू काल के बाबा आहे, ओहू ला तुमन देहे ले इनकार करत हा, अइसना करिहा त मैं तुमन ला श्राप दे दहां। बाबा जी, हमन ला क्षमा कर तैं, अब तैं हमन के दिमाग ला खराब करत हस, खास करके मोर तैं। अब श्राप दे, चखना दे, चाहे कुछु दे, पानी दे, हमन कोई मतलब के नइ हे हमन ला। हाँ, हमन ये सब चीज फांदा फिटका से मतलब नइ रखन। तैं जा बाबा जी, तोर हाथ पाँव जोड़त हँव। अइसना बाबा जी ढोंगी पापी रहिथे, मोला वही लागत हे तुमन सर। अब मन निकला एमेर ले, दार वार के व्यवस्था नइ हे, चाउर कहिहा त दे देबो, अउ एक गिलास पानी दे देबो, ओकर सिवाय कुछ नइ हे भाई। हाँ, बाबा ल तुमन नाराज कर दिया बेटा, बाबा ल तुमन नाराज कर दिया, आज के बाद ये दुआरी में नइ आंव मैं। हाँ, हाँ। ओहो रे बाबा जी, नाराज हो गे तैं हा। अरे अइसना पहिली मैं जाने रहितेंव त चाउरो नइ हे कहि देतेंव गा। ले बाबा जी, तैं निकल तैं हा, का हे मोर ददा के आए के बेरा हो गे हे, आ जाही त फांदा म फिटका हो जाही। समझत हस ना? ओ ह का हे, थोड़ा गुस्सेलहा बानी हे। अरे छोटे, अरे ये कोन फक चोटिया हे रे? अरे बाबा टाइप के दिखथे रे। अरे अइसना बाबा मैं पहिली बार देखे हों, ना झोला हे, ना झंडी हे, ना कुछु, ना काहीं, ना टीका, ना चंदन। अरे कोन हे बाबा ए हा गा? ए लइका हो। नाम हे मोर तीन तूफान, करथों मैं मांगे वाला काम। अरे दिहा त मोला देवा तुमन पैसा कौड़ी, नहीं त दे दहां तुमन ला मैं श्राप। हाँ। अरे छोटे, अरे जा रे गिलास अउ लोटा ला रे बेटा रे। अरे आज बिहने व्यवस्था होगे, लेके आ, लेके आ। अरे मोर ददा, अरे वो श्राप बोलथे, श्राप मतलब समझत हस तैं? हाँ, अच्छू अच्छू वाला श्राप। अरे का समझ रखे हस तैं गा ददा, तोर तो खाली वही धुन रहिथे। अरे गिलास पानी। अरे ए बाबा, तैं निकल तैं एमेर ले। हाँ। निकले ले पहिली मोला तीर म आए दे, का हे ना, मैं तोर तीरे म नइ रहना चाहूँ। हाँ। बाबा ला कर दिया तुमन दुखी नाराज, रोवत रोवत जात हों मैं एमेर ले आज। मैं कहत हों तुमन ला नइ दों आज के बाद श्राप। अरे दार नइ देवा त नइ देवा, अरे 2-4 रुपया ही दे देवा यार। अरे ये आबा बाबा ठीक नइ हे। ए बाबा, तोर हाथ जोड़त हन गा, जा एमेर ले। अरे फेर हमी मन कति हाथ फैलात हस। अरे मोर ददा देख गुस्सा के देखत हे, फांदा म फिटका हो जाही त निकल ददा, निकल एमेर ले। अरे का करों, लइका मांगे के आदत हे, हाथ अइसने रहिथे रे। लेकिन जात हँव, नइ रहँव मेर मैं, हाँ। बेटा हो, ये आबा बाबा के चक्कर में कभू झन पड़िहा रे, हाँ, बतात हँव तुमन ला। एमन बिल्कुल ढोंगी पापी रहिथे, कुछू कुछू कहिथे अउ ले जाथे कुछू कुछू ला धर के, समझत हव ना? अरे ब्रेन वॉश कथे जेला रे, अरे पागला हो, समझत हव ना? समझ गेन दादा, समझ गेन।